मन्नै नू लागै उसने पी राखी थी। वो बोलै था जब दारू की सी बांस आवै थी। पीवै था क्या नै? लागदी होगी, शर्मांदा बोलदा होगा। हे, पी ना राखी। आजकल वो के चल रहे हो, सेंट, सेंट, वो इसी, उसकी खुशबू आती है। ना भाई, तू काका काकी ने कुछ ना कहिए। तन्नै मेरी कसम, मैं आप बात कर लूँगी, मैं खुद मना कर दूँगी। चाल तो फिर घर चाल। तू चाल, आऊँ हूँ मैं। एक जगह बाहर झाड़ के थमी कोनी, दूसरी जगह और खड़ी कर दी। डांगरां गेल्यां डांगर होणा सै। पी ली के चा पाणी? कित की चा पीऊँ था, तू तो डांगरां के लाग गई, और कौण बणावै था? क्यों? वो छोरी ने बणाई चा? मेरे ते तो प्याई ना इब्बे। कह के तो गई थी मैं। ले काकी चा। इतनी बार लाया करेगी चा में। तावली तावली झाड़ू काढ ले, रोटी खाए खेत में जाणा हमने। ठीक सै काकी। किमे सोचा सै के? किस बारे में? और किस बारे में सोचेगा? अपणे धोरै एक तो सोच सै, वा भी इस निरभाग की। और किमे सोचणा सै इसके अलावा अपणे धोरै? बोझ सा धरया सै छाती के ऊपर। सै तो बोझ है, दूसरे के बाळकां ने कितना पाळां, कितना खर्चा करां, आणी जाणी किमे सै नी, खामखा की सिरदर्दी और हो रही है। खामखा की सिरदर्दी क्यों सै? खामखा की ए सै, और के इसके बदले में तन्नै ताजमहल मिलैगा? तू भी पागल ए सै, थोड़ा बहुत दिमाग भी लगा लिया कर। दिमाग लगाण नै मन्नै आर्मी भर्ती में क्लर्क लागणा सै? जो बात सै ना साफ साफ बता दे, जलेबी की ढाळ घुमाण लाग रही। तन्नै तो कागज पे लिख के ना देवे ना, जब तक तेरा समझ में कुछ भी ना आवे। ओहो, जब नुए बता दे ना, इब कागज पेन कड़े ते ल्याऊंगा? मेरी सुण, इब इसने टपा दे, इसकी उम्र भी हो रही सै, अर इसका आगे पाछे सै भी कौन जो इसके बारे में सोचेगा? के टपा दे, इसमें खर्चा नहीं लगेगा? किमे आणा जाणा सै नहीं, अर तन्नै बेरा है, कूंडू घाटे सौदा ना करया करे। ओहो, मूछ तो इस तरह पनावे जणू 24 का प्रधान हो, किमे सोच भी लिया कर। के मतलब? मतलब साफ सै, थारे दोनों भाइयां के एक एक किल्ला आवै था, जिसमें तै एक किल्ला वो इब छोरी के नाम सै, अर जै तू चाहवै ना, तो वो किल्ला इब अपणा नाम हो सकै सै। अच्छा, न्यू क्यूकर? न्यू कर, किसे पागल गेल्यां इसने गेड़िया में दे दे अर सब कुछ अपणा नाम कर ले, किमे सोचा ही कोनी। न्यू हो जाएगा के? हो क्यों ना जा, जै तू चाहंदा हो तो हो सकै सै। ठीक कह तू, ना तो इसमें म्हारा के फायदा है, इतने साल इसने पाळण का, इस पे इतना खर्चा लावण का। हाँ तो ठीक कहूँ सूं, ढूंढ ले कोई इसा जो अपणा कहे में चाले, अपणी मुट्ठी में रहे। ठीक सै तो, और काम धंधे पाछे होते रहेंगे, सबसे पहले इसे काम कर लागू हूँ। अर एक बात और सुण, इस आगे जिक्रा मत कर दिए इस चीज का। मन्नै आग लगाण नै जिक्रा करणा सै, मैं तेरे तै पहले देख के राजी कोनी। मैं तो न्यू चाहूँ या तड़के जांदी सांझ नै टप ज्या। चाहूँ तो मैं भी न्यूए हूँ। ठीक सै, मैं करवा दूँ काम उसने। कर ले। माँ, हाँ। पत्तल आई है ना था लंबरदार का ते अपने? थोड़ी हाण पहला नहीं लिया वे, चा गैल खा ले, जा भीतर धर दे। अरे, उरन दे। भीतर क्या खातर धर दे? वा होणी भीतर ए सै। आधे खाओगी, आधे जूठे इसके मैं धरेगी। इनके उलाहने भी तारणे सै। ठीक सै। ओ बाबू, किमे पीसे देवा ना, जरूरत थी मन्नै। क्या बात के पैसे? रोज खर्चा करे न्यारा न्यारा। किसका निरा खर्चा करूँ हूँ बाबू? कोचिंग में जाऊँ तो थोड़े बहुत पीसे तो चाहवे हैं मन्नै। थोड़े बहुत में सारता तो कोन्या तू। हाँ, ये तो कई हजार ले जाए रोज के, जुआ खेले है, दारू पीवे है, सट्टे लावे सै। मन्नै तो तेरी गोजी में 100 तै फालतू पावे कोनी, दे दे सै तो। तू बिगाड़ेगी छोरे ने। मन्नै तो तू भी बिगाड़ राख्या सै। कितने चाहिए? 500 रुपये दे दे बाबू। ले। देख ले, कदे 500 का नाम लेवे, 300 रुपये हों। ठीक सै बाबू। थोड़ा खर्चा कम कर दे, जब कमाओगा ना, जब बेरा पाटेगा तन्नै। किस खातर कमाओ सै? जा बेटा, तू रोटी खा ले, इसकी सारी बात ना सुना कर। जा, बना दी होगी टिंगरी रोटी। ठीक सै माँ। सारी हाण गेल ना पड़्या रहा कर छोरे ने। सही बात कहूँ हूँ मैं, मानो चाहे मत मानो, थारी मर्जी। जोण सा काम का है ना तेरे ते, वो कर दे तू। देख लूंगा। लाडू दे जाए के? ओहो, ले, खा ले जितने खाणे सै, और बाकी बचते मन्नै दे दिए। बचाऊं तो तेरे खातर। तमन्ना है। हाँ काकी। बेटी, के करण लाग रही है? किम्मे ना काकी, रोटी सब्जी बनाऊं थी। ठीक सै बेटी, सीख ले। बेटी नै घर का, घेर का सारा काम आणा चाहिए। किमे बनावैगी, जिब ए सीखेगी धीरे धीरे, अर फेर थारा ब्याह करांगे, अगला घर तै उलाहणा ना आवैगा, ना किमे सिखावांगे तो माँ बाप नै गाळ देवैं, न्यू कहें इनकी बेटी नै किमे ना आंदा। काकी, इब भी तो मन्नै सेवा करनी है आप लोगां की। अर इब्बे के तावळ है ब्याह की, थम टेंशन ना ल्यो इस बात की। ए बेटी, टेंशन तो सै, तेरे के कोई और सै सोचणिया, हमनै सोच नी होगी तो और कौण करैगा? अर फेर माँ बाप कै बेटी सुवासण हो जा ना, रात नै नींद ना आवै। हम भी तेरा ब्याह करके ना म्हारा बोझ हळवा करणा चाहवां सां। ठीक सै काकी, आप जो कहोगा ना, वो ही कर लूंगी। कर ले बेटी। ठीक सै काकी। बेटी, तन्नै तो सेवा बहुत कर ली, इब तो म्हारा टेम सै मेवा खाण का, अर तू न्यू देख, हम किसी के मेवा खावां। बेरा ना, आड़े बताया था घर, कौण सा सै बेरा ना। बेटा। हाँ ताऊ। वो कृष्ण का घर कित सै? वो बेवड़ा? हाँ, वो है, वो जो एकला रह्या करै। हाँ, वो कृष्ण बेवड़ा है, वो पूरे दिन पी जा है वो। हाँ, वो है सै, कड़ै होगा घर? न्यू करियो, आगे जाके ना 16 हाथ नै मुड़ जियो, कोणा पे उस्से का घर सै। ठीक सै बेटा। ठीक है ताऊ। कोणे आळा घर तो यो ही सै, यो ही पावैगा मेरे ख्याल में। कृष्ण, कृष्ण का घर यो है के? हाँ, यो है। कौण है? दुखी करै मन्नै। दुखी ना करता जी, मैं खेड़ी तै आया था। अच्छा, बोल बोल, के काम है भाई? वो आपके रिश्ते की बात करण आया था। मेरे रिश्ते की? मेरा रिश्ता तो हो रहा है, कई साल हो गए। रिश्ता हो रहा है? हाँ। गाम आळे तो न्यू कहवैं थे आपके आगे ना पाछे कोए, एकले रहो हो। गाम आळां नै के घंटा बेरा है, मेरा रिश्ता हो रहा है। इसकी गेल है अपणा रिश्ता। वा बात तो ठीक सै, पर या रोटी पाणी थोड़ी बणा सकै है, और भी जरूरत हो आदमी की। अपणी तो सारी जरूरत पूरी हो रही है। देखो, मैं आपके फायदे की बात करूँ हूँ। अरे, तू मेरे फायदे की बात क्यों करेगा? इसमें थोड़ा फायदा मेरा भी है। हाँ, इब का है ना लाइन पे, तू न्यू बता काम, बोल तू काम। वो मेरे भाई कै एक छोरी है, उसके माँ बाप तो सै नहीं, तो उसकी जिम्मेवारी मेरे ऊपर है। मैं न्यू सोचूं था उसका रिश्ता आपके गैल कर दूंगा, उसकी जिंदगी बन जाएगी। मेरे जैसे शराबी गैल उसका रिश्ता करेगा तो उसकी जिंदगी ना बणे। तू काम बोल, के काम है तन्नै? जिसमें तेरा फायदा है, वा बात बोल। वो न्यू था, उसकै थोड़ी जमीन नाम पै आवै है, एक किल्ला। आपका ब्याह करवा दूंगा मैं उस गैल, और वो किल्ला मेरे नाम चढ़वा दियो, आप चाहो तो। फिर इसमें तो तेरा तेरा फायदा है, मेरा के है? क्यों, आपका ब्याह हो जाएगा तो आपनै रोटी पोण आली नहीं मिल जाएगी? चल फिर मेरी तरफ से हाँ है, ठीक? ठीक सै, तो आप अपना नंबर दो मन्नै, मैं आपनै फोन करके बता दूंगा कद आणा है। हाँ, लिख, लिख, 9777, ट्रिपल नहीं, 77, 77, 836541। ठीक सै जी, मैं चालूं। ओके। अरे, बोतल के पीसे दे जा, 150 रुपया में आवेगी। तू न्यू कर, 300 राख, दो बोतल पी ले मेरी तरफ तै। एंडे, एंडे आदमी है तू, एंडे। नहीं भाई ना, पक्का काम। ले, गया तो सै किते, बात बनाएंगे तो। ले काकी रोटी। ले बेटी, रोटी ले आई। हाँ, मेरे काका कित गया? घाल ल्याऊं के काका की भी रोटी? बेटी, तेरा काका घरां ए कोनी, किते जा रह्या सै। आओगा जब खा लेगा। कित जा रहा है काकी, मेरा काका? बेटी, मैं न्यू कहूँ थी ना, अक तेरे बारे में हम नहीं सोचांगे तो और कौन सोचेगा? इब तू स्याणी होगी अर तेरी सारी जिम्मेदारी म्हारे ऊपर तो सै, इब हमने अपना फर्ज निभाण दे। हाँ काकी, पर होया के, मेरा काका के करण गया है? बेटी, तेरा काका तेरी खातर रिश्ता देखण गया सै। हम भी न्यू चाहवां सां कि तेरा ब्याह हो जा, सुथरी ढाल तेरा घर बस जा, और माँ बाप ने के चाहिए, म्हारा फर्ज पूरा हो जाएगा। काकी, इब्ब तो मैं पढ़न लाग रही हूँ, के तावळ है ब्याह की? अर थारे धोरे रहना चाहूँ हूँ। ये तो इब्बे को सा ब्याह हो गया, इब्बे तो एक दो जगह देखांगे, न्यू कहा करे अक 100 जगह देखे जब एक घर पावे सै, कोई ढंग का बालक पाओगा, जिब्बे तो ब्याह होगा, 12 महीने लिकड़ जाएंगे। ठीक सै काकी, थम जो करोगे वो मेरा अच्छा ही करोगे, थम मेरा बुरा थोड़ी चाहो हो। या होई ना स्याणी बेटी आली बात। इब तो न्यू कर, जा रोटी खा ले। अरे यो जनक आ गया, इसकी भी घाल ल्या दे रोटी। भाई, तेरी रोटी आड़े ही ल्याऊं, अक भीतर खाओगा? भीतर खा लूंगा मैं, तू घाल दे इतने। ठीक सै, आ जा। उरे ही मंगा लेंदा, गाम में खा लेंदे। तो मैं खा लूंगा मैं भीतर। के बात करण लाग रही थी? अरे के बात करां थे, वो तेरा बाबू जाए था रिश्ता खातर। मेरा रिश्ता माँ? हाँ, तू बंधवा ले मोड़। नौकरी लाग गया ना और ने, काम का ना काज का, दुश्मन अनाज का। अपने पैरां पर खड़्या होगा ना, जिब्बे कोई सगाई आला होगा ना, ऊपर रूखां के ना लाग रही बहू। मेरा रिश्ता। तो फिर किसका माँ? अरे इस तमन्ना का। कितने दिन बिठाए रखां घरां, खर्चा बधाए सै। इब तो पढ़ाई का लगण लाग रहा, फिर इसका ब्याह का लगेगा। और फिर कोई रिश्ता आला आवे ना, तो न्यू कह सै, इसका भाण सै, इन्हें टपा दिया, फिर तेरा रिश्ता करांगे। इसमें टालण आली कौन सी बात होगी माँ? इब्बे तो बेबे भी पढ़े सै, अर फिर उसके माँ बाप कोनी, तो थारा भी फर्ज बना है कि उसकी जिम्मेदारी अच्छी ढाल निभाओ। ओहो, रहण दे, घणी दादा आली सोच ना सोचे। तू जा, रोटी खा ले, इब्बे हम बैठे सां सोचण ने। ठीक सै माँ। यो करेगा फौज में लाग्योड़ा बटेऊ गेल ब्याह छोरी का। न्यू तो कोनी ना देगे धक्का अपना। तमन्ना। हाँ भाई। घाल दी रोटी? हाँ, घाल दी। के बात है, उदास सी लागे है? ना भाई, इसी कोई बात कोनी। मन्ने बेरा है, माँ बाबू तेरे रिश्ते की बात कर रहे हैं, जां ते तू उदास हो रही है, यही बात सै ना? हाँ भाई, मैं नू सोच रही थी, थोड़े दिन और रुक जाते, मेरी पढ़ाई भी पूरी हो जाती। हाँ, कहवे तो तू सही है, पर चल ठीक सै, माँ बाबू तेरे बारे में गलत ना सोचे। हाँ भाई, इस बात का तो मन्ने भी विश्वास है, काका काकी मेरा सही ही करेंगे। चल ठीक सै, तो रोटी घाल ले मेरी। ले आऊंगी। काट काट चक्कर, गोड्डे ढूंगा राह घाल दे सै। सुना है के? हाँ। आज एक खुशखबरी सुनाऊं। के खुशखबरी सुनाओगा? किमे काम क्यों ना कर लेण दे। कर आया हूँ रिश्ता तेरी छोरी का। अच्छा? हाँ। किसा करके आया सै? इसी जगह करके आया हूँ, सुनेगी ना तो कूद कूद पड़ेगी। फिर तावला सा सुना दे ना। कती नू ठाडा बेवड़ा, गाम में जिसकी कोई इज्जत नहीं, ना आगे ना पाछे, कोई कोन्या रोणिया। इसा बेवड़ा टोह के आया सै, वो बोतल पियोगा, अपना कह्या थोड़ा ही करेगा। अरे या बात तो सै, उन्हें बोतल के सिवा कुछ ना दिखता, कुछ भी करवा ले बोतल दे के, चाहे आधी मरवा ले। और सुन ले, उड़े ताऊ था ना, मैं बोला, "150 रुपये दे दे, बोतल ले आऊंगा।" सही करया, जिसा चाहवां थे ना, उसा ही माणस का रिश्ता कर आया। फिर मैं काची छोड़ूं था क्या है मैं? ना, काची तो के छोड़े। फिर न्यू बता, कद की कह के आया सै? वो तो हमारे फोन की बाट देखे सै, कद हम फोन करां और वो नारद की ढाल प्रकट हो जाए। फिर शुभ काम में के देरी, अपना ले जेली और कर पट मेली, चट मंगनी और पट ब्याह। छोरी के कह रहे? छोरी की क्या न माने? छोरी तो न्यू कह सै, इब्बे मैं थारे धोरे रहना चाहूँ, सेवा करनी चाहूँ। मन्ने समझा दी, हो री सै म्हारी सेवा। म्हारे छोरा रहे, इसने ब्याहवांगे। यो काम तो तन्ने बढ़िया कर दिया। इन्हें समझा बुझा के बस नू तगाजे तगाजे निपटा देंगे इन्हें। बड़ो चपड़ोगे न्यू कह दिया, हम तो म्हारा फर्ज सै तारणा चाहवां, तड़के के बेरा कह देनी के सा। ठीक सै तो। ठीक सै, मैं अपनी तैयारी में लाग जाऊं और तू तेरली तैयारी में लाग जा। तैयारी के करनी सै, एकला आओगा, ले आओगा दो चार अपने यार दोस्तां ने ले आओगा बेवड़ा। फिर भी दो चार बोतल तो ल्याणी ही पड़ेगी। या बात तो सही। आजा रोटी खा ले। ठीक सै, घाल ले। यो काम तो बढ़िया हो गया। तमन्ना है। हाँ काकी। ए बेटी, वो तेरा काका आ गया, मैं तो जाऊँ खेत में, वो जनक एकला जा रहा सै, तो न्यू करिए, तेरे काका रोटी घाल दे। ठीक सै काकी। और अर वो थोड़े लत्ते सै, वो और धो लिए। काम सीख ले बेटी, इब तो ना सारे काम सीखणे पड़ेंगे। लो काका रोटी। ले बेटा। हाँ। बैठ एक बार, तेरे तै दो बात करणी है। बताओ। बेटा, तेरा बाबू तन्नै इतनी सी छोड़ के मेरी झोली में गेर गया था। अर भगवान जाणै है, मन्नै अपनी बेटी तै ही बध के मानी है तू हमेशा। हाँ काका, वो तो सही। अर मन्नै भी आप मेरे बाबू तै बढ़ के मान्ने हो हमेशा। हाँ बेटी, मन्नै बेरा है। जब तेरी जिंदगी का एक बहुत बड़ा फैसला लिया हमने, वो भी तेरे तै बिना बूझे। फैसला? किसा फैसला काका? तेरे ब्याह का। ठीक है काका, आप जो करोगे वो सही ही करोगे। बाबू होते तो बाबू फैसला करते। अर चिंता मतना करिए मेरी बेटी, तेरे खातर कती न्यू राजकुमार टोह्या है, क्याहें चीज की कोई कमी ना रहण दे। पर एक दुख तो मन्नै रहेगा, इतने साल तू पाली पोसी, हाय मेरा जी क्यूकर लागेगा तेरे बिना? जी तो मेरा भी ना लागे काका। ज्यां तै मैं कहण भी लाग रही थी काकी नै, अक इब्बे के तावळ है ब्याह की, पर बेटा, कोई बात ना। भगवान की रीत सै जो उसने चला राखी है, हम निभाण लाग रहे हैं। चल कोई ना, तू काम कर ले। राजकुमार। ओह, खेत में भी आणा एक जंग जीतना सै। अच्छी बात करे है माँ। क्या तेरे? मैं भेज दिया तन्नै खेत में अर तू इब आवै है। जब तू न्यू बोली तू चाल, मैं आया तेरे गैल गैल। अच्छा, अच्छा, न्यू बता, घरां डांगरां का थोड़ा काम सै के? 20 भैंस ल्या के बांध राखी तेरे बाबू ने, अर फेर उनका बारी झाड़ी करी, इतना तेरा बाबू आ गया, उस गैल बात करण लाग गी। तो माँ, मैं भी तेरे साथ आ जाता। तू क्या घट गया? आया तो दो कसोले मारे है, किमे फेर आगे नै सरका के ल्याया होगा। अच्छा छोड़ तू माँ, न्यू बता, बाबू देख आया छोरा? हाँ, देख आया। फिर के करै है छोरा? करण नै अच्छा वो लेफ्टिनेंट लाग रहा है, यही दिहाड़ी मजदूरी, छोरी नै तो कमा के खुआ ए देगा। फिर माँ, परिवार में कौन कौन है? अरे परिवार नै कौन चाहवै सै आजकल? एकला सै, ना तो भाई का बंटवारा का दुख, ना सासू नणद का दुख, ना दुराणी जिठानियां का, मौज करेगी। किसी बात करे है माँ, ना नौकरी आला देख्या, ना परिवार कोई उसके आगे पीछे। के फायदा फिर इस रिश्ते का? अरे आजकल बूढ़ा बूढ़ी नै देख के राजी कोनी। न्यू चाहवां अक सासू को सुसरा, घर लागे सुथरा। नौकरी आला तो देख लिया थोड़ा बहुत है। नौकरी आला का तो न्यू बेरा सै, दहेज कितना मांगेंगे, इतना मुंह पाड़े, आड़े मांगे वो के दे देगा इतना धन? सै के तेरी गुदड़ी? नौकरी आला। जा जंग ड्राइवर का लगा ब्याह द्यां, बड़ी बड़ी बात सोचेगा। माँ, थारी जिम्मेदारी थी, उसके माँ बाप मर रहे हैं। तू घणा दादा ना पाकै, म्हारी जिम्मेदारी सै ना, हम निभाण लाग रहे सां। उस खातर देख के छोरा, अर अपणा न्यू कहा करै, घर हीणा हो, बर हीणा ना हो, ढंग का टिंगर हो ना तो कमा के आपे खुआ देगा। अर ज्यादा सोचै ना, मेरी बुद्धि खराब ना करे, काम कर ले। जब कह दिया देख आया, वो अपनी पसंद का ढंग का ही देख के आया होगा। तू देख आ बींद। एक बात सै, तेरी तो देही ए भारी सै, ना पतला हो ना तो इस होक्के के मैं बड़ के बैठे। मुंह गाड़ा ही राखे सै, बुझण भी दिया कर इसने, ठंडा भी होण दिया कर कुआं। मर्दां की निशानी हो या पीणा। ओहो मर्द, मेरी बात सुण ले, घणी मर्दानगी नै रहण दे। न्यू कहूँ सूं, न्यू कहा था वो आ जाओगा, बेरा तो पाड़ ले, कदे न्यू वा बात हो, अक तेरे उड़ाड़े रूखे ना बैठे। ना, ना, इसी बात कोन्या, आओगा वो। आवेगा, तसल्ली सै तेरे, फेर न्यू तो पूछ ले, कै एक आदमी आओगे, रोटी पाणी बनाओ दो चार माणसां की। तेरा दिमाग चल रहा के? उस दिन बताई नहीं थी, उका आगे आग ना पाछे पूड़ा, एकला आता होगा। बेवड़े एकले ना आया करें, 10 पीणियां नै और ल्याओगा, तै बूझ नहीं सकता। मेरे तै आगे दिमाग तो तेरा चाले सै। तो दो चार की बना दे रोटी, के बात होगी? आगा तब लिए खा लेगा और के है? के बात, फोन में पीसे कोनी, पूछ कोनी सकदा तै? बूझ सो। किमे छोरी का रिश्ता करया पाछे डेढ़ा दिमाग चलण लग गया। दिमाग तो तू खराब राखे मेरा। ओ हो हो, न्यू सोचे ना पेंडा छुटवाऊं सूं तेरा। चुप हो जा। हेलो। हाँ जी, राम राम। हाँ, राम राम जी, और ठीक हो? ओ, मैं आपके फोन की बाट देखूंगा। आए कोना इब ती, हम भी बाट देखण लाग रहे थे, कद आओगे? बस मैं चलण की तैयारी कर रहा था, इतने फोन आ गया आपका। कई जने आओ? अच्छा, कै जने आओगे? कई जने के जी, मैं तो एकला आया करूँ, कित्ते जाऊँ? अच्छा। एकला भतेरा मैं। कोई मामा फूफा हो? एकला आया सै, कही ना थी तेरे तै। ठीक सै जी, आ जाओ। ठीक है। होगी तसल्ली? होगी तसल्ली, ठीक सै। एक दो माणस की रोटी तो बणा ल्यूं, इस तरह बेवड़ा के रखे टिक्कड़ खागा। इसा ए खा होगा, उन्हें दारू दिखे, रोटियां देखता ए ना होगा। के दारू लासी की ढाल घुटेगा वो, काम कर लेण दे। अरे इसा ए टोह राख्या सै, जानती कोन्या तू मन्ने। है बेटा, आण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना ना जी, के दिक्कत होवे थी? रोडवेज में बैठ के आ गया, अड्डे पर तो एक मोटरसाइकिल मिल गया। अच्छा, हाँ। कोई रिश्तेदार, मामा फूफा कोई तो होगा भाईबंद? ना ना जी, इसी समस्या तो आपां पाले ना करां। तू छोड़ इन बातां ने, चाल इब छोरी ने लेके आवांगे। ठीक सै, आजा। तो साले साहब, किमे सेवा पाणी करोगे कि न्यू सुक्का ए बैठाए रखोगे? हाँ, हाँ, करांगे, बताओ। वो थोड़ा है, वो हो जाता इंतजाम तो। के कहना चाहो साहब, मैं किमे समझा नहीं। ओहो, आप तो बड़े नादान रह गए। मैं बोतल की बात कर रहा था। क्यों मजाक करो साहब? मजाक ना कर रहा मैं, मैं सीरियस हूँ। मन्ने थोड़ी देर ना मिले ना, मन्ने दौरे आण लाग जाए। न्यू कहूँ सूं, ये तो आज भी पी रहा सै। फिर या कोई नई बात थोड़ी सै, ये तो रोज पीवे सै। तड़के उठ के कुल्ला भी दारू तो करे है। वो तो ठीक सै, किम्मे खाओ पियो सै, फिर आज तो रुक जांदा यो। इस छोरे ने बेरा पाट गया तो यो रिश्ता की टाल करवा देगा, और इस होनी ने बेरा पाट गया ना, अक इसका मुंह में तै बांस आवे, जमा भी हाँ ना भरेगी। अरे संभाल लेंगे, तू क्यों चिंता करे है? और जनक के तू डांट मार दिए, किमे बोलते ही। इस छोरी ने के कहोगा? कहनी के सै, तू अपने आप देख लिए। तू तो सारी मेरे पे गेर दे। मन्ने नू कही थी, कोई भोला ढोला टोह दिए, कोई कामचोर टोह दिए, नू ना कही अक बेवड़ा टोह दिए। पी के दारू किते अड्डा पर रोला मचा लिया तो उरे घरां बैठी पाओगी। अरे जब तू ए तो कहती, इसा माणस ढूंढिए, इब ढूंढ दिया, तो ये मेरे सिर पे बैठ जा आके। ठीक सै, मैं आप संभाल लूंगा, आजा। वो तो मन्ने बेरा संभाल लेगी तू। मैं तो क्या बताऊं जी, ये चीज बाबू ही करेंगे। ठीक सै। बाबू कने पूछ लियो। आओ जी, कोई ना, कोई ना, बैठे रहो। इब तो घर के परिवार के सदस्य सो आप, तम बैठो, बतला लो। चल रे। या छोरी सै, किमे पूछना तो पूछ लियो। बैठो जी, बैठ जाओ, बैठ जाओ। के नाम है आपका? तमन्ना है जी। और आपका? मेरा नाम कृष्ण है जी। जी, वो आप एकले आए हो? हाँ जी, के बात है? किमे ना, आपके साथ कोई ना दिख्या जब पूछूं। ना ना जी, मेरे आगे पाछे कोई कोन्या, मैं तो सदा एकला ही रहा हूँ। और फिर मैं न्यू जाण्या मेरा भी घर बस जा, या तो मन्ने फिर बाबूजी तो हाँ कर ली। आप के काम करो हो जी? काम तो के करूँ हूँ जी, घर नै रहा करूँ। और किमे पूछ ल्यो जी, चाहे कोई बात पूछणी हो तो। ना जी, बस पूछ लिया। सारे गए मटे, काम की बात कोई करे ना रहा। बतला लेंगे। बाबू, यो किसा रिश्ता देख्या था हमने? क्यों? आच्छा दाऊं आड़े पाए मोकला ठाडा लंबा छोरा रहा और के। माँ, इसके साथ कोई इसका यारा प्यारा, कोई रिश्तेदार आया ना, आ गया अकेला मुंह ठा के। हाँ तो या बढ़िया बात सै, एकला सै। अरे धणी बीर दोनों अपने एकले रहोगे, ना कोई लड़ाई, ना झगड़ा, अपना मौज लेगी छोरी। हो ली मौज बाबू, यो पी का रहा आज भी। और ऊपर ते मेरे ते भी न्यू बोल्या, बोतल मिलेगी के? अरे जो माणस आज भी पी का रहा है, वो कहाँ का सही माणस पाओगा? अरे एकला सै वो इस दुनिया में, इस टाइम पे परिवार की याद आ गई होगी, हो गया होगा फील, घबराहट में थोड़ी बहुत ले ली होगी। वो आदमी बढ़िया, कति एक नंबर का। ठीक कह तेरा बाबू, घणे खोदे ना काढ़े। जो हम करां, वो किमे घटिया करां सां के? अक तू ए दादा पाक रह्या सै। मन्ने एक बात बताओ, जब थारे खुद की बेटी होती, तो थाम उसके साथ न्यू ए करते के? थाम तो इसके धक्के मारण लाग रहे हो। अरे धक्के कड़े मारां सां, हमें भी इसमें तेरी ए भलाई सै, धक्के मारण लाग रहे सां। ओ ले मेरी भलाई, रहण दो थाम। जो हम करां वो सही करां, बीच में ना टांग अड़ाया कर। देख, कती उसकी बोली बोलण लाग रहा है। बेरा कोनी, इस छोरी ने के घोल के प्या रख्या इस ताईं। जद तै इस रिश्ता का जिक्र चल्या ना, इस छोरी की ओड़ी बोले सै। और बातां छोड़, किसा लग गया? ठीक सै छोरा तो। सही कर दिया ना काम? हाँ। आगे दारू पी के किमे दहेज पहेज नहीं मांगे तो। दहेज थोड़ी मांगेगा, यो तो किमे ना किमे दे के जागा म्हारे ते, किल्ला दे के जागा। ठीक सै, आजा, कर ली होगी बात। आजा। सुणे, वो जनक ने संभाल ले, कदे सब काम कह दे तमन्ना आगे, अर सारी कहानी का बढ़िया मेट हो जा। आजा, उसने किमे ना कहण द्यूं, कदे वो बेवड़ा किमे बक दे छोरी आगे। वो किमे ना कह, वो तो खामखा चिंता कर रही सै, सोया में एक बटेऊ होया है ना। आया समझ में बेटी? ना काकी। के बात है? काकी, एक बात पूछूं? बोल बेटी। मन्ने न्यू लागे उसने पी राखी थी। वो बोले था जब दारू की सी बांस आवै थी। पीवै था क्यां ने? ऊं लागदी होगी, शर्मांदा बोलदा होगा। ए, पी ना राखी। आजकल वो के चल रहे हो, सेंट, सेंट, वो इसी, उसकी खुशबू आती होगी। अच्छा काका, तू मन्ने कती बावली समझ रहा है। ए बावली बेटी, कोई गलत आदमी ढूंढांगे तेरे खातर? एक लाऊं सै, ना कोई आगे ना पाछे, ना लड़ाई ना झगड़ा, अर गाम में इतनी इज्जत सै। और के बेटी, सही कहवै तेरा काका, आजकल रिश्ते न्यूए कोनी होंदे। सारा खानदान पूछे सै, ये कै भाण सै, कै भाई सै, इसका माँ सै के बाबू सै, इनके के लाणा बाणा सै, अर के धन देवेंगे। गरीब सा ब्योंत सै अपणा। अर कोई ऐब कोन्या, तू तो खामखा चिंता कर रही है। अर ठीक सै, नाट जा, कर दे अपने चाचा की इज्जत खराब दुनिया आगे। ना काका। मत छोड़िए मन्ने किसे ते मुंह दिखाण जोगा। मैं किमे गलत थोड़ी करूंगा। मैं नू ना कहती काका, ठीक सै, आप जो सही करोगे वही। ठीक सै तो बेटा, मैं हाँ भर दूँ जाके, हैं? तू चिंता ना करे, बढ़िया ही काम करांगे, कर ले आराम। तमन्ना, के बात होगी? उरे क्यों बैठी है? ना भाई, किमे बात ना। मन्ने एक बात करनी तमन्ना तेरे ते। बता भाई। तो आज तन्ने यो छोरा देखण आया था ना, यो एक नंबर का दारूबाज सै। बेरा है भाई मन्ने। बेरा सै? फिर भी तन्ने हाँ भर ली? के करती भाई मैं, काका काकी की बात काटती, उनका सिर नीचे करवाती। तो फिर तू अपनी जिंदगी खराब करेगी? मेरी जिंदगी तो उस दिन खराब होगी थी भाई, जब माँ अर बाबू मन्ने छोड़ के गए। इब तो नू समझ ले, जिंदगी काटणी है। तू मना कर दे, कुछ ना होवे। जै तू ना कर पावे ना, तो मैं कर दूंगा मना। ना भाई, तू काका काकी ने कुछ ना कहिए। तन्ने मेरी कसम, मैं आप बात कर लूंगी, मैं खुद मना कर दूंगी। चल तो फिर घर चल। तू चल, आऊँ हूँ मैं। ठीक सै। इब तो होगी होगी राजी, कट्या कलेश, और तोरी छोरी मानगी। या तो ठीक सै, अक बिना खर्चा लाए छोरी घर तै उठ जाएगी, किमे लेणा देणा कोनी पड़े। पर वो जमीन आला जिक्रा तो कर ले रे। अरे सबर राख्या कर, सबर का फल मीठा होया करे। तू तै न्यू सोचै इब हथेली पे सरसम जाम ज्या। हाँ, मैं सबर करे जाऊंगे, इतना पळण ने तोते खा जाएंगे। कछ ना हो, अपने हाथ में सब बटेऊ। देखिए, कदे दारू पिया पाछा भी उल्टा भूंड की ढाल हो सै माणस दारू पीणी। अरे कोन्या करे। मेरी बात सुन, घणे टंटेबाजी करण की जरूरत ना है। कदे आड़े हलवाई बिठा के बैठ जा, अपना घरां खर्चा नहीं, बुलाया अर माला घलवाई अर चल मेरा भाई, कदे बरात बुलावै आड़े। मैं तो सोच नू रहा था, एकले ने बुला के लपेट देंगे, मैं कड़े गए भंडारे लगाऊं था। हाँ तो सही तो है, अपना बुला के उसने हर एक दिन घलवा दे माला। घणा टाइम ना लगाणा री भी। ठीक सै, घणा धोरै बैठ के ना बतलाया कर, ना छोरी न्यू शक कर लेगी। के बेरा काका काकी के बतलावैं मेरे बारे में। हम्बै सौ ढाल की बाधणी बीर की, क्या शक करेगी? या टप जाएगी जे आपां बतलाण पै सां। 100 बतलाइए चाहे 200 बतलाइए। ससुर जी, लेट मत करो, जो प्रोग्राम करना है ना, कर दो, फिर मैं देखो लेट हो जाऊंगा, समस्या आ जाएगी मन्नै। तसल्ली रख, सारे काम कर देंगे हम। अरे, एक काम और करो, थोड़ी पड़ी है ना, ले दे इतने मैं मार ल्यूं। डट जा ने, एक माड़ा होण दे, फिर अपणा तसल्ली बैठ के पी लिए। हाँ, अरे आज तो तेरा पीणा बणा ही कोन्या था। ए? अरे घरां कितनी पी ले रे। सासू माँ, इज्जत करूँ मैं आपकी, लेकिन आप ये गलत बात मत करो। रोका टोकी नहीं मेरी इस चीज पे, देख। डट जा ने, तू खामखा बकवाद करण लाग रही सै। ठीक सै, ठीक सै। आप सही बात करो, बिल्कुल सही। बुला ल्या। मन्नै थोड़ी सी मिल जाएगी तो सही हो जाए ना, मेरे मरोड़े उठे हैं, मरोड़े। एक बार फेरे हो लेण दे, ल्या रखी है कैंटीन की, दे दूंगा। यो के करया इसने? या तो न्यू कहती मना कर दूंगी, इसने मना क्यों ना करया? तमन्ना गलत कर रही है यो, पूरी जिंदगी पछतावेगी बेबे। ना भाई, तू काका काकी ने कुछ ना कहिए, तन्नै मेरी कसम, मैं आप बात कर लूँगी, मैं खुद मना कर दूँगी। चाल तो फिर घर चाल। तू चाल, आऊँ हूँ मैं। ठीक सै। मैं मना ना करूँ काका काकी ने। इब तो उनने जो फैसला ले लिया, वो ही मंजूर है। इस्से के साथ जिंदगी काट लूँगी और अपना सब कुछ काका काकी के नाम करा दूँगी। आगे चला। अरे बैठ जा। के जावां, लेट हो रही है हमने। ओहो, ले आगी। माला रे। माला तो या दे ना रे। तू भी आधे अधूरे काम करे सै, मैं लेके आऊँ हूँ। तावला लिया। कई बार लगा दी उसने, के किमे चीज पावै सै ना, अर खड़ी इधर उधर, मैं ले आऊँ। बता, ये रही माला, अर नू कहती बेरा ना कड़ै धर राखी सै। ये किसे कागज धरे हैं? तू भी आगे बैठ गया, ये माला आगे धरी है। सुणा है, के यो इन कागजां में? स्याणी, तमन्ना ने सब कुछ म्हारे नाम कर रख्या। हैं? और देख उसके गुट्ठे। फिर या तो बढ़िया ही बात सै। वो कहा करे, बोले, बुआ जाऊं जाऊं करे थी, फूफा लेण नै आ गया। हमने जमीन चाहिए थी, वा अपने नाम करवा रखी है, इब टपा देंगे। ना स्याणी, यो पाप मैं ना करूं। जै हमने भी यो काम कर दिया ना, हमने नरक में भी जगह ना पावै। जिस जमीन खातर हमने सारा खेल रचा रख्या था ना, देख, वा जमीन छोरी ने पहले ही म्हारे नाम कर रखी थी। स्याणी, मैं रिश्ता ना करूं, अपनी छोरी ने पढ़ाऊंगा, लिखाऊंगा, उसने उसके पैरां पे खड़ा करूंगा, फिर टोहवांगे उसके खातर कोई राजकुमार, धूमधाम तै शादी करूंगा अपनी छोरी की। स्याणी, इब तक हम गलत रास्ते पे चाल रहे थे, बड़ी मुश्किल तै यो मौका मिल्या हमने सही रास्ते पे चालण का। अर मैं तन्नै कहूँ, मेरा साथ दे तू, तेरे सहारे की जरूरत सै मन्नै। हाँ जनक के बाबू, म्हारी आंख्यां पर पट्टी बंध रही लालच की, तो फिर हम किसकी खातर करां? म्हारा एक बेटा है, के बेरा काल ने बेगानी पूंजी देख के दारू यो भी पीण लाग सके, और फिर म्हारी भी जिंदगी खराब, अर इस छोरे की भी। चल, वार मत ना कर, आजा। कित गए ससुर जी? जल्दी करो, मैं लेट हूँ फिर। ना करणा मन्नै यो ब्याह। हाँ? ये गलत बात है रे। घरां बुला के मेरी बेइज्जती करो ना, अच्छी बात कोनी है तेरे। हाँ। तेरे तै बता दी ना, जिन पायां तै आया है ना, उन पायां तै निकल जा। ना करनी हमने या शादी। आज नहीं। निकल। हेलो, चल आजा। मैं देख लूंगा ना, मैं बर्बाद कर दूंगा। अरे तू निकल ना। बाबू, मन्नै बड़ी खुशी हुई आपने जो यो फैसला लिया। मैं भी ना चाहूँ था कि बेबे की शादी हो जा, और जब बेबे की शादी हो जाती ना, तो पूरी जिंदगी दुख पाणा पड़ता। बेटा, गलती तो मेरे धोरै हो रही है, अपणे ही हाथां तै, जिसतै आप पाळ पोस के बड्डी करी, अर उन हाथां तै मैं इन्नै कुएं में धकाण जाऊँ था। हाँ बेटा, हम लालच में आंधे हो गए थे। हमने न्यू ना बेरा था कि हम अपनी बेटी की जिंदगी बर्बाद करां। अरे बेटी तमन्ना, मन्नै माफ कर दिए, मैं एक अच्छी माँ नहीं बन पाई। तन्नै के बेटा, मन्नै ही माफ कर दिए, मेरे तै बहुत भारी भूल हो रही है। ना काका। अर सुण, या जमीन तेरी सै अर तेरी ए रहेगी। हाँ बेटी, इब हम अपनी बेटी नै खूब पढ़ावांगे अर नौकरी लगावांगे। अर जब तू कहेगी ना, जब तेरा ब्याह करांगे, इतने तू म्हारे कन्नै ही रहेगी।